रायगढ़ जिला के जनपद पंचायत पुसौर के ग्राम पंचायत सूरी में विकसित भारत संकल्प यात्रा शिविर के आयोजन ला किया गिस हे, जहां ग्रामवासी मन के उपस्थिति ला घलो देखा गिस हे। विकसित भारत संपूर्ण यात्रा के आगाज हर पुसौर ब्लॉक के अनेक गांव में चलितमान हावे, जहां सूरी ग्राम पंचायत प्रांगण ठौर में विकसित भारत संकल्प यात्रा के शिविर के आयोजन में जनप्रतिनिधि, पंच, सरपंच, ग्रामीण जन के उपस्थिति ल घलो देखा गिस हे, जहां आने वाला समय में विकसित भारत संपूर्ण संकल्प भारत यात्रा के शिविर हर जनहित में प्रतिराहत लान सके। केंद्र सरकार, मोदी सरकार के गारंटी योजना के जानकारी ला मंच के माध्यम ले घलो साझा करत दिखाई देवत हे, जहां आने वाला समय में विकसित भारत मोदी सरकार के गारंटी योजना हर जन कल्याणकारी के रूप में अवगत हो सके। केंद्र सरकार की योजना हर आज मेरी गोठ मेरी जुबानी के तहत में हितग्राही मन मंच के माध्यम ले साझा घलो करत हें, जहां केंद्र सरकार के योजना ला आज जन जन तक पहुंचाए बर मंच के माध्यम ले मेरी गोठ मेरी जुबानी के तहत में हितग्राही मन घलो साझा करत हें। विकसित भारत संकल्प यात्रा आयोजन ठौर में पुसौर विकासखंड के सब्बो विभाग के कर्मचारी अधिकारी मन के मौजूदगी ल घलो देखा गिस हे, जहां उज्ज्वला गैस, प्रधानमंत्री आवास योजना, आयुष्मान कार्ड, महिला हितग्राही, किसान बीमा, स्वावलंबी योजना सहित अन्य जानकारी ला मंच के माध्यम ले घलो साझा घलो करिन हे, जहां विकसित भारत संपूर्ण भारत के अभियान हर आज गांव-गांव में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी की योजना हर गारंटी योजना के तहत में जनहित में अवगत करत हे, जहां विकसित भारत के अभियान हर पुसौर ब्लॉक के अनेक गांव में घलो चलितमान होवत हे। समूह में जुड़ी हूँ, उतने दिन से सक्रिय महिला का काम कर रही हूँ और इतने दिन में हमारे गांव में 346 परिवार हैं, जिसमें 250 से ऊपर परिवार को समूह में जोड़ चुकी हूँ और 16 समूहों को सीआईएफ ऋण और बहुत से समूहों को समूह से ऋण और अनुदान राशि भी दिलवा चुकी हूँ। आज हमर सुर्री में संकल्प भारत के ये में चलत रहिस कार्यक्रम। हाँ। बहुत अच्छा सुर्री गांव में होइस हे। हाँ। हमर जनप्रतिनिधि खेमराज नायक जी आए रहिन। हाँ। और कार्यक्रम ला यहाँ के सफल बनाए हन। हाँ, हाँ। और मोदी के बहुत योजना मन ला जनता मन होत बतावा। देखा, एकर पहले तो यहाँ कांग्रेस की सरकार रही छत्तीसगढ़ में। हाँ। सरकार बने एक महीना होत हे हमन के, हमन अंतिम व्यक्ति किसे विकास हो सके, हाँ। ओकर बर गांव-गांव शिविर लगा के, हाँ। जन जागरूक एक अभियान चलात हन कि आम जन ला तहसील, जिला पंचायत, जनपद पंचायत जाना नहीं पड़े, ओकर समस्या के निवारण। अंतर्गत में ग्राम सुर्री में ये कार्यक्रम, शिविर कार्यक्रम के आयोजन किए गए हैं और इस शिविर के माध्यम से आज पूरा गांव में जो अंतिम व्यक्ति तक ये भारत सरकार के जतकी योजना है, योजना ला अंतिम व्यक्ति तक कैसे पहुंचाए, ओकर प्रचार प्रसार कैसे हो और एकर अधिकारी कर्मचारी में स्टॉल लगा के आज शिविर के माध्यम से सबके निराकरण किए जाते हैं, आवेदन लिए जाते हैं और जो जो जेकर जेकर हितग्राही मन के समस्या है, वो समस्या के निदान किए जाते हैं। ठीक।